नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? अज्ज मौसम ठीक रेहा, ठंडा, बरखा बुरखा लग्गी रेही, थोह्ड़ी गर्मी कोला राहत लब्भी अज्ज। ते बज्जी गे न रातीं दे 9, ते अस प्रोग्राम लेइयै अज्ज खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। बाकी गल्लां बाद च करचै, इक अज्ज दो खबरां निक्की निक्कियां, ओह्दे पर बी गल्ल करी लैने आं। में वैसे दपैह्‌री बी खबर चलाई ही कि हून जिन्ने बी जम्मू कश्मीर च टीचर हैन ना, जेह्ड़े सरकारी स्कूलें च, उ'नें बी अपना टैस्ट देने पौना, टीचर एलिजिबिलिटी टैस्ट, ताकि बच्चें गी अस केह् पढ़ा दे आं, बच्चे केह् पढ़ा दे न, टीचर बी थोह्ड़े पढ़े लिखे दे होन, ते उं'दे बी टैस्ट लाने न कि किन्ने कुछ गुणी न टीचर। हालांकि एह्दे पर बड़ा बवाल मचेआ, बाद च मामला सुप्रीम कोर्ट पुज्जेआ ते सुप्रीम कोर्ट ने जिन्नियां बी याचिकां लग्गी दियां सारियां खारिज करी दियां। उ'नें आखेआ, "नेईं, एह् टैस्ट देने गै पौना।" हून टीचरें आस्तै बनी गेदी मुश्कल, क्योंकि मते सारे टीचर ओह् न बेचारे पराने सिस्टम दे। हून एह् नमां जेह्ड़ा टीईटी होना, एह्दे च केह् केह् पुच्छना, ओह् रब्ब गै जानै। पर एह् ऐ कि 3 साल दा टाइम दित्ता कि 3 साल धोड़ी त्यारी करी लैओ ते साला च दो बारी पेपर होने, ते एह् टैस्ट पास करने गै पौना टीचर गी, एह् बड़ा जरूरी ऐ। और एह् मेरे ख्याल च पैह्ला इ'यै लेहा कोई स्यापा पेआ होना ऐ, जेह्दे पास करगे ते अग्गें जागे, नेईं ते अग्गें तुस सारे जानदे ओ केह् होना। खैर चलो, हून करने ते पौना गै। हून इक होर खबर सीबीएसई दी। सीबीएसई दे पेपरें दे जेह्ड़े आए हे ना रिजल्ट, ओह्दे च सारे गै बच्चे जेह्ड़े न, उ'नें आखेआ, "भाई, साढ़े पेपर चैक कराओ परतियै।" बिना मतलब दे नंबर देई ओड़े दे, जेह्दे 470 बनदे, उसी 275 च निपटाई ओड़े दा। जेह्ड़े जागत पढ़े दे हे, उ'नेंगी यकीन निं होआ अपने पर, उ'नें आखेआ, "नेईं, देओ सीटां साढ़ियां।" हून पेई गेदा स्यापा। उद्धरा केह् होआ कि 30-40 स्टूडेंट ऐसे बी आए बिच, जि'नें सीबीएसई दा पोर्टल गै हैक करी लेआ, जेह्ड़ा लेन देन हा पैसे बापस लैने आह्ले, ओह् नमां स्यापा बनी गेदा हून उत्थै। हून सरकार पैह्लें जेह्ड़े नीट आह्ले पेपरै च फसी दी ही, हून सीबीएसई आह्ले च। कि आखिर होआ दा केह् ऐ इत्थै? मतलब, केह्ड़ी बक्खी दा बच्चे जेह्ड़े न अग्गें जान? नीट जेह्ड़ा स्यापा पेदा, पैह्लें ओह्दे बिच बी पता लग्गेआ पेपर लीक, ते हून दूई बक्खी सीबीएसई आह्ला। सरकार गी चक्कर चाढ़ियै रक्खे दा इ'नें। खैर चलो, करदे न फ्ही, कुछ ना कुछ ते करने गै पौना। अस चलने आं, तुसें गीत शीत सनाचै कुछ अज्ज, जेह्ड़े अज्ज साढ़े कोल कविता जेह्ड़ियां रचना आई दियां न। काका दमालिया होर, ओम प्रकाश शर्मा कठुए आह्ले, उ'नें जेह्ड़ी मर्दोशुमारी होनी ना, हून जनगणना, ओह्दे पर बी उ'नें इक गीत बनाया। हालांकि कल असें पैह्लें दस्सेआ तुसें कि साहिल बड़ेयाल ने बी मर्दोशुमारी पर इक गीत रिलीज कीता हा, उत्थै बी डोगरी दे काफी मन्ने परमन्ने दे लोक गेदे हे, पर इ'नें एआई दी मदद कन्नै मर्दोशुमारी पर इक गीत बनाया। मर्दोशुमारी जेह्ड़ी ऐ, एह्दे च डोगरी भाशा गी लखाना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि अस जेल्लै लखागे डोगरी, उस्सै स्हाब कन्नै जनगणना च पता लग्गना कि डोगरे किन्ने न, और उस्सै स्हाबै दे गौरमैंट अपने प्लान बी बनांदी, बजट बी उस्सै स्हाबै दे सैंक्शन होंदे, बड़ा जरूरी ऐ। ते पैह्लें गीत बी सुनो, लेकिन जेल्लै कोई जनगणना आह्ले घर औन ते अपनी भाशा डोगरी गै लखाए। एह् सुनो गीत, बड़ा मजेदार ऐ। डोगरी साढ़ी शान मित्रो, जिंद भी ऐ तेरी जान मित्रो। काका लगा गलान मित्रो, गल्ल सच्ची लगा सनान मित्रो। सेंसस जनगणना जां आखो मर्दमशुमारी, तुंदी भाशा पुच्छे तां दस्सो मां डोगरी आई साढ़ी। मती संख्या च लिखाओ डोगरी, डोगरी आई मां बोली। छपई लगे ओ पंछन तां माता बनी जानी आई गोली। डोगरी साढ़ी शान मित्रो, जिंद भी ऐ ते जान मित्रो। आखो असां डोगरे, मां डोगरी साढ़ी आई शान मित्रो। मां दा कर्जा चकाने दा मौका नेईं हत्था कड्ढो। डोगरी ऐ माता प्यारी, मासी चाची गी छड्डो। आबादी दिक्खियै बनदे नेईं प्लान सब्भै सरकारी। मात डोगरी ओह्दे बाद च किरण कंचन हुंदी इक कविता ऐ, एह् बी सुनो तुस, बड़ी मजेदार ऐ। हालांकि कविता दा सिरलेख जेह्ड़ा हा, ओह् थोह्ड़ी इको साउंड होने कारण क्लियर निं मिगी आया, लेकिन अग्गें कविता ठीक ऐ, तुस सुनो, बड़ी मजेदार ऐ। नमस्कार, में किरण कंचन ते मेरी कविता ऐ ऐसा ओह् कमाल। उप्पर आह्ले दी लीला दा अंत निं कुसै ने पाया, उप्पर आह्ले दी लीला दा अंत निं कुसै ने पाया। उ'न्नै गै गिल्लू खड़ाया ते छिल्लू नचाया, उ'न्नै गै गिल्लू खड़ाया ते छिल्लू नचाया। सोह्ने सोह्ने बाग बगीचे ते हर डाह्ल्ली उप्पर फुल्ल उ'न्नै गै सजाया। सोह्ने सोह्ने बाग बगीचे ते हर डाह्ल्ली उप्पर फुल्ल उ'न्नै गै सजाया। धरती, शमान, सूरज, चन्न, तारे, सारे न ओह्दे गै नजारे। धरती, शमान, सूरज, चन्न, तारे, सारे न ओह्दे गै नजारे। उ'ऐ रखदा सारें दी सांभ संभाल, उ'ऐ रखदा सारें दी सांभ संभाल, ते ओह्दे कोल न सारे सोआलें दे जवाब, ते ओह्दे कोल न सारे सोआलें दे जवाब। ओह्दी मैह्मा किरण गाई, ओह्दी मैह्मा किरण गाई, होई जंदी निहाल। ओह्दी मैह्मा किरण गाई, होई जंदी निहाल। नित्त नमें नजारे दसदा, नित्त नमें नजारे दसदा, भेद अपने छपाली रखदा, भेद अपने छपाली रखदा। ऐसा ओह् कमाल, ऐसा ओह् कमाल। उ'ऐ जीने दा हीला, उ'ऐ दिल, उ'ऐ जान। ओह्दी लोऽ बलदी सारें च, ओह्दी लोऽ बलदी सारें च, फिर बी माह्नू अनजान, फिर बी माह्नू अनजान। मारदा फिरदा टक्करां इद्धर उद्धर, मारदा फिरदा टक्करां इद्धर उद्धर, ओह्दी लीला दा अंत निं कुसै ने पाया, ओह्दी लीला दा अंत निं कुसै ने पाया। नचदा माह्नू इ'यां इ'यां गै, जि'यां जि'यां ओह् नचा। धन्नवाद। चमन लाल चमन होर न, बड़े पराने साढ़े लेखक न। अज्ज उं'दा फोन बी आए दा, आखा दे तुसें सानूं, असें नमें लखारियें च मिलाया। अजें नमें जंग ओ महाराज तुस, अजें है ते इ'यां लिखदे बड़े चिरा दे ओ तुस, पर अजें दिक्खियै लगदा कि अजें बी जवानी ऐ महाराज, केह् टैंशन ऐ, अजें बी तुस नमें लखारी ओ, यंग लखारी ओ तुस। उं'दी कविता ऐ जम्मू शैह्र, अपने जम्मू शैह्र दा वर्णन कीते दा उ'नें डोगरी च, और बड़ी मजेदार कविता ऐ, बी सुनो तुस। मेरी कविता दा सरलेख ऐ जम्मू शैह्र। प्हाड़ी उप्पर बस्सै करदा जम्मू साढ़ा शैह्र जी, थल्लै इसदै तवी बगदी, कन्नै बगदी नैह्र जी। शैल सबीला साफ ते सुथरा, कोई निं इसदी रीस, बावे आह्ली माई सहाई दिंदी इसगी सीस। शैल सबीला साफ ते सुथरा, कोई निं इसदी रीस, बावे आह्ली माई सहाई दिंदी इसगी सीस। कंढी दा सिरमौर ऐ खित्ते, कंढी दा सिरताज, मेरे डुग्गर शैह्रै दी ऐ जम्मू ऐ आवाज, मेरे डुग्गर देसै दी ऐ जम्मू शैह्र आवाज। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब इसदी संतान, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब इसदी संतान। इस धरती दे सारे तां गै रौंह्दे नैन प्राण। अपनी धरती अपनी बासी सभनें दा एह् गैर, प्हाड़ी उप्पर बस्सै करदा जम्मू साढ़ा शैह्र। थल्लै इसदै तवी बगदी, कन्नै बगदी नैह्र। कि'यां जानै कि'यां बखानै कोई इसदी शान, जम्मू बासी पूरे अनखी रखदे पूरी आन। कि'यां जानै कि'यां बखानै कोई इसदी शान, जम्मू बासी पूरे अनखी रखदे पूरी आन। दिनें इत्थै लू लू पौंदी, रातीं ब्हाऊ दी बार। जम्मू दी नगरी दी कुदरत मनदा ऐ संसार। दिनें तपदी लू लू इत्थै, रातीं ब्हाऊ दी बार। जम्मू दी नगरी दी कुदरत मनदा ऐ संसार। इस मित्ती दी अपनी कुदरत, अपना नेक ब्यार। बावे आह्ली माता रक्खी रक्खेआ बसदा एह् परिवार। इस मित्ती दी अपनी कुदरत, अपना नेक ब्यहार, बावे आह्ली माता रक्खेआ बसदा एह् परिवार। कौम, नस्ल, रक्त, बोली दा फैलै नेईं कोई जैह्र, प्हाड़ी उप्पर बस्सै करदा जम्मू साढ़ा शैह्र। थल्लै इसदे तवी बगदी, कन्नै बगदी नैह्र। लेखराज होर न बड़ी ब्राह्मण आह्ले लेखा। उ'नें भाई साहब होरें इक कविता भेजी दी अज्ज कि द'ऊं जियें दी लड़ाई, जेह्ड़ा घर च रोज पंगा होंदा लाड़ी मर्हाजा दा, उ'नें अपने स्हाबा दा वर्णन कीते दा ऐ। भुगते दा बी होना बेचारे, लेकिन लिखे दा बी बड़ा स्हेई ऐ। द'ऊं जियें दी लड़ाई, एह् सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ बी, और मजाहिया बी ऐ बिच। दस्सो नी दस्सो अ'ऊं केह् करां, दस्सो नी दस्सो अ'ऊं केह् करां। लाड़ी बैठी रुस्सी प्योके, आपे भांडे साफ करां, आपे भांडे साफ करां। पंज सत्त गिल्लड़ू, पंज सत्त गिल्लड़ू सम्हालां कि'यां लोको। फाह् लग्गी जिंद बचाई लो मिगी लोको, फाह् लग्गी जिंद बचाई लो मिगी लोको। रुट्टियां पकां जां पानियै गी जां, रुट्टियां पकां जां पानियै गी जां। दस्सो नी दस्सो अ'ऊं केह् करां, लाड़ी बैठी रुस्सी प्योके, आपे भांडे साफ करां, आपे भांडे साफ करां। करी करी फोन आखां, करी करी फोन आखां घर आ भलिये लोके। जवाब केह् आया? पुत्तर बंदे दा बनाना हाल्ली बेहियै प्योके, पुत्तर बंदे दा बनाना हाल्ली बेहियै प्योके। गिल्लड़ू सम्हालां जां नौकरी गी जां, गिल्लड़ू सम्हालां जां नौकरी गी जां। दस्सो नी दस्सो अ'ऊं केह् करां, लाड़ी बैठी रुस्सी प्योके, आपे भांडे साफ करां, आपे भांडे साफ करां। निक्की जेही जिंद डाह्डी लग्गी फाह्, निक्की जेही जिंद डाह्डी लग्गी फाह्। करी करी फोन आखां संञा घर आ। जवाब केह् आया? तेरे जेह् शराबी दे घर पैर कदें निं पां, तेरे जेह् शराबी दे घर पैर कदें निं पां। चु'ल्ल चौके गी सम्हालां जां खेतरै गी जां, चु'ल्ल चौके गी सम्हालां जां खेतरै गी जां। दस्सो नी दस्सो अ'ऊं केह् करां, लाड़ी बैठी रुस्सी प्योके, आपे भांडे साफ करां, आपे भांडे साफ करां। उद्धर लाड़ी बी अक्की गेदी ही प्योकै रेही रेहियै। इक दिन उन्न फोन लाया, उन्न केह् आखेआ, सुनो। तेरी रोजा दी शराब घर करा दी खराब, तेरी रोजा दी शराब घर करा दी खराब। आंढी ते गुआंढी बोल्ली मारदे जनाब। छड्डी दे शराब संञा घर आनियां, छड्डी दे शराब संञा घर आनियां। घोटियै कलेजे तुगी अ'ऊं लानियां। दुख दिला आह्ले कुसी मी सनां, दुख दिला आह्ले कुसी अ'ऊं सनां। लाड़ी बैठी रुस्सी प्योके, आपे भांडे साफ करां, आपे भांडे साफ करां। ते एह् साथियो ही साढ़े कोल रचना जेह्ड़ियां गीत साढ़े अज्ज तुसें, लेकिन इक तुं'दे कन्नै अज्ज गल्ल करनी ही कि जेह्ड़े बी कवि साढ़े इत्थै रचना पढ़दे न, गीत अपने भेजदे न, जो बी उ'नें भेजे दा होंदा, में चाह्न्नां कि जिन्ने लोक कमेंट्स करदे न उं'दा बी जिक्र जरूर करन, क्योंकि उ'नेंगी इत्थूं गै डोज लभदी ऐ। पैसे ते अस बी कोई निं देआ दे उ'नेंगी, ओह् साढ़े आस्तै ते मां बोली आस्तै कम्म करा दे न। ते साढ़े सारे बी दर्शक जेह्ड़े प्रोग्राम दिखदे न, ओह् बी सानूं सपोर्ट करदे न मां बोली गी। में चाह्न्नां कि ओह् थोह्ड़ा लेखकें गी बी थोह्ड़ा सपोर्ट करन, हौसला अफजाई, चार शब्द लिखन, ओह् बी बेचारे खुश होई जान कि साढ़े बारे च बी लिखदे न। ते हून चलने आं अपने परिवार कोल, अपने टब्बर कन्नै गल्लबात करचै, जेह्ड़े साढ़े कोल कमेंट्स मैसेज आए दे न। नीति शर्मा होर ने लिखे दा कि डोगरी गीतें दा शान ऐ साढ़ी काका दमालिया, जेह्ड़ा पिछले 10-15 दिनें दा उ'नें एआई दी मदद कन्नै गीत जेह्ड़े न घर घर पजाई ओड़े। एह्दे च कोई शक्क निं ऐ, बहुत जबरदस्त गीत चला दे न। काका जी, तुस भेजदे र'वो ते अस चलांदे रौह्गे। पीयूष शर्मा थरमाट होर ने एह् लिखा दे न कि डोगरी गी अगर बचाना ऐ ते हर स्कूल दे बिच, प्राइवेट होए जां सरकारी होए, पैह्ली क्लास कोला गै डोगरी शुरू करनी चाहिदी और बच्चें गी सखान, क्योंकि मां प्यो अपने बच्चें गी डोगरी सखा दे निं हैन, भुलदे जा दे न। और एह्दा खमेआजा सानूं बाद च भुगतने पौना, जिसलै भाशा खत्म होई जाग। चलो, भाशा खत्म ते नेईं होंदी, लेकिन सिक्खना बड़ा जरूरी ऐ। डोगरी बोलो, डोगरी सिक्खो, पढ़ो, पढ़ाओ बी। और स्कूलें च अगर लग्गी जंदी ऐ ते सुन्ने पर सुहागा होई जाग। ओह्दे बाद च जी पंगोत्रा जी होर न, ओह् लिखा दे, "एआई दा कमाल ऐ कि गीत बड़े अच्छे लग्गा दे न और घर घर गीत पुज्जा दे न।" बिल्कुल, एह्दे च कोई शक्क नेईं। ओह्दे बाद च साढ़े वेद शर्मा फौजी होर न, राजदेव सिंह फौजी होर न, देवदास मामू फौजी होर न, विजय कंटीन आह्ले न, कृष्ण लाल फौजी न, कुलवीर चंद फौजी, बचन लाल फौजी, भूषण शर्मा फौजी, राकेश कुमार फौजी, घनश्याम फौजी, देशराज फौजी, देशराज सलैड़ आह्ले फौजी, जूरा गुज्जर फौजी, सुभाष चंद्र फौजी, जतिंदर सिंह, समिंदर सिंह, ते एजाज अहमद कश्मीर आह्ले फौजी, मोहम्मद रफीक कोट भलवाल आह्ले फौजी, एह् लिखा दे न कि जै डुग्गर, जै डोगरी, सानूं गीत कुतै टैम लग्गे ते सनाएओ कि तेरे कन्नै दिल कि'यां लाना ओ प्हाड़ी मुड़ेआ। ते कन्नै दूआ गीत इ'नें भेजे दा लिखियै, म्याऊं म्याऊं करै मेरा बिल्ला। अजय चिब हुंदी ड्यूटी लाई दी असें, कन्नै मास्टर अशोक अखनूर आह्ले, एह् उं'दे कोल भेजने न असें, ओह् गीत रिकार्ड करियै भेजङन, फिर तुसेंगी सनागे। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। अरुणा ज्योति होर न, ओह् लिखा दियां, एआई कन्नै गीत जेह्ड़े अच्छे बना दे न और नमीं साढ़ी जेह्ड़ी पीढ़ी ऐ, ओह् पराने गीतें गी सुनदी निं ऐ। एह् प्रयास बड़ा इक अच्छा ऐ। ओह्दे बाद च बालक सिंह चिब होर न, संजू डीएक्स न, ओह् बी इ'यै लिखा दे न कि एआई दे गीत अच्छे न और अज्ज घर घर पुज्जा दे न। रतन भारद्वाज होर लिखा दे न कि अजय चिब होरें जेह्ड़ा गीत गाए दा हा, इंद्रजीत केसर होरें लिखे दा ते बृज मोहन होरें म्यूजिक दित्ते दा, कंपोज कीते दा, ओह् गीत बड़ा अच्छा हा, चिट्टे दंद जेह्ड़े, बहुत अच्छा गीत हा और ओह् बड़ा मजा आया सुनियै कि लाजवाब गीत इसी आखदे न कि ओह् हा। अंजू मनमोहन होर लिखा दियां, "टंगी रक्खो खड्डो खड्ड।" एह् भाई साहब साढ़े ना हर बारी मैसेज लग्गा करदा, आखदे, "टंगियै रक्खो खड्डो खड्ड, खिच्चियै रक्खो।" ओह्दे बाद च ओमी कुमार होर न, मुकेश तुली होर न, मुकेश तुली होर लिखा दे न कि कुछ धर्म दे ठेकेदार बने दे न, लेकिन गौ माता दी जिसलै गल्ल आंदी ऐ ते ओह् चुप होई जंदे न। ओम प्रकाश शर्मा होर न, ओमी कुमार होर न, एवरग्रीन रफी साहब न, अजय चौहान न, ठाकुर विक्रम सिंह राणा होर लिखा दे न कि शो बड़ा अच्छा है और बड़ा मजा आता है। तुं'दा सारें दा मता धन्नवाद जी। ओह्दे बाद बलवीर सिंह होर न, जगदेव कुमार न, बीर सिंह ठाकुर होर न, रशपाल मजोत्रा होर न। एह् नंबर मंगा दे, में नंबर इ'नें मगोत्रा साहब गी भेजी ओड़े दा, तुस चैक करी सकदे ओ। मीनू रघुवीर सिंह न, सुनील सैनी न, जरनैल सिंह न, सुरेंद्र सिंह मन्हास न, विजय कुमार सन्नी नागरा, राकेश शर्मा, अनिल शर्मा, एह् लिखा दे न कि सारे एमएलए जेह्ड़े न, ओह् खड्डो खड्ड होई गेदे न। गौ माता दी गल्ल जे लांदी ऐ ते कोई निं बोलदा। गल्ल ते तुं'दी स्हेई ऐ कि हून बोलन कि'यां बेचारे, उप्पर बी बैठे दे न। तिलक राज होर न, अमरजीत सिंह न, पवन शर्मा न, ओह् लिखा दे न कि तुं'दा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा और खबरां अच्छियां होंदियां न। सुशील कुमार न, विजय कुमार, सोनू, सतवीर सिंह मन्हास पलौड़े आह्ले, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" जेह्ड़ियां रचनां कल सुनियां, ओह् सारियां बड़ियां अच्छियां हां और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गा दा। सोहन लाल वर्मा होर न, सोनू गुप्ता होर न, संजय गणपतिया होर न, राहुल शर्मा, अशोक कुमार, शंकर वर्मा, ओम प्रकाश, काका दमालिया होर लिखा दे न कि सारियां रचनां कमाल दियां हां और खास करियै "चिट्टे दंद गोरिये होंठ तेरे लाल", एह् बहुत अच्छा गीत लग्गेआ। कुलदीप वर्मा होर न, दीपक शर्मा होर न, सुदर्शन संब्याल होर न, विकास कुमार होर न, रघुपाल सिंह होर न, पवन कोहली होर न, विजय सढोतरा, परमजीत सिंह, विजय कुमार हंस, कुलदीप राज, नरेश सिंह, सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" इक होर गल्ल करनी कि जिन्ने बी अस कवियें दियां बिच कविता सनाने आं, ओह् जेह्ड़े कवि न, उं'दा बी फर्ज बनदा कि इस प्रोग्राम गी लाइक करन ते शेयर करन और कमेंट्स बी करन। मते सारे लखारी ऐसे न जिंदियां अस कविता चलाने आं, ओह् प्रोग्राम गी खाली फार्मेलिटी दे तौर पर दिखदे न, मेरा गीत चली गेआ जी, चली गेआ, लेकिन उ'नें कुतै बी कोई उं'दा बी कमेंट्स निं लभदा, इक द'ऊं गी छड्डियै। एह् ध्यान रक्खना चाहिदा उ'नें बी कि लोक तुसेंगी पसंद करदे न, सुना दे न, ते तुस बी लोकें गी थोह्ड़ा जेहा, तुस बी thanks करी ओड़ा करो। इंदु भूषण शर्मा होर न, शमशेर चंद हंथल होर न, मांटू शर्मा न, चैन कुमार शर्मा न, ओह् लिखा दे न कि जे एंड के च एनसी, बीजेपी, एलजी, एह् सारियां पार्टियां अपने अपने सिरा पर सेहरा ब'न्नने दी गल्ल करदियां न ते लोकें दे कम्म कोई निं करा दा। गौ माता दी गल्ल आई ऐ ते सारे चुप्प न। बोधराज होर न, ओह् आखा दे, "तुं'दा अंदाज बड़ा अच्छा।" तुं'दा मता मता धन्नवाद महाराज। जरनैल ठाकुर होर न, कुलदीप राज होर न, गीता देवी होर लिखा दे, "नमस्ते, जै डुग्गर, जै डोगरी।" राजेंद्र कुमार होर, सुरेंद्र कुमार होर, मुकेश कुमार, अभिनंदन हिंदू भारद्वाज, सोहन लाल ते अयोध्या नाथ होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" ते साथियो, प्रोग्राम अच्छा लगदा तुसें गी, तुस तां दिखदे ओ, तुस सानूं कमेंट करदे ओ, लाइक करदे ओ, शेयर करदे ओ, तां अस फिर परतियै उ'ऐ डोज लेइयै दोबारा थोह्ड़ी बूस्टर डोज लभदी ऐ एनर्जी कन्नै, फिर आई जन्ने आं। एह् रिश्ता साढ़ा कायम रौह्ना चाहिदा। मां बोली दे प्रचार प्रसार आस्तै तुसें प्रोग्राम गी लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करने। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।